पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सती सामकाड, राष्ट्रीय योगेश्वर सिंग बाबा, देवतुल्य वसंतराव नाईक, बालब्रह्मचारी रामराव बापू। काय करतो सर आबेतीस? शांत रो, शांत रो। से साधू संतेन सर्वप्रथम वंदन करेन आजेरो कार्यक्रम। थोडा आवाज कर भाऊ येरो। हेलो। बेटे छ माता पिता, अधिकारी, पदाधिकारी, सेन वंदन करन आजेरो कार्यक्रम। आपणेम रेवाळो, बेसेवाळो, उठेवाळो, एकमेकेन प्रेम द्याळो, प्रेम ल्याळो, जेन मेरे भाई कैलासवासी मानसिंग नायक आज तमार हमार माई छेनी। ओ भियारी आत्मान त्रिकाल सुख शांती मळो ओ उद्देशेती दिव्य भव्य कार्यक्रम आत रकाडेम आवगो। जनार काळेर माई हनु तेरवी कोनी र। लारेर जर दिटे 50-60 वर्षेर हेट जर वाट दिटे आपण, तो आवडा ढमाचार कोनी र। आ प्रत्येक मनक्यान कळे लागो। वा, वा। प्रत्येकन धन संपत्ती आवगी। जेर जेर मेरे भाईयो, ऐपते प्रमाण आपण हुशेती तेरवी करे लाग। ठीक छ, जत्रा जत्रा अन्नदान करिये ओतरा ओ गी हुई आत्मान कधीतरी मेरे भाईयो सद्गती मळच, हानु शास्त्र कच आणि शास्त्र अनुसारेती आपण तेरवी ठेराना के। वा। आणि ओर माईती पुना रूपी बाहेर गामेती भजन मंडळी आये ती, काही पब्लिकेन बी मेरे भाईयो मनोरंजन करे सारू। आणि वो निमित्तेती आत भगवानेर जागेर पर बेसताणी जेर तेरवी वाळेरो मंडप हारो भरो साजरो करच। वा वा। बरोबर? हाव। करन सेन धन्यवाद मनाताणी थोडा वेळेर माई मार बी मेरे भाईयो कोई मंडळ छेनी, यही मंडळ महाराज छ ढेर, पण पक्के छेनी केलं। वा, वा। तो आये कोनी तमेन मालम छ ओरो कारण, ओती मेरे भाईयो ना आता म काही बोलेर प्रयत्न करू छु। दिनेचा 30 मिनिट, ओर माईती म 20 मिनिट बोलेवाळो, ज्यादा बोलेवाळो छेई। आणि लगे कार्यक्रम सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। जवालम की जगदम्बा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। आज की जय। हेलो। सब संतन की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। हम मारो मन लागेनी सेवालाल बिना मारो। मारो मन लागेनी मारे बापू बिना। मारो मन लागेनी सेवालाल बिना मारो। बाबा। ए मन लागेनी मारे बापू बिना। हे मारो मन लागेनी मारे भाया बिना मारो। वा भाई। ए मन लागेल बाप बिना। ए मारुति ताराचंद राठोड, हा, हमारो मेरे भाई, भाई, ओर समती 21 रुपया भेट भेटी बद्दल धन्यवाद। हमारो मेरे भाई, भाई बाबुराव स्वरूप सिंग, ओ भिया समती सुद्धा कतरा 20 रुपया भेट आवच। भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भजन आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। मारो मन गमेली मारे बाबू। मारो मन गमेली लाल बिना मारो। ए मन लागेल मारे बाबू बिना। झुरीरी न्यावेन कुण लगायो ए, झुरीरी न्यावेन कुण लगायो रे, झुरीरी न्यावेन कुण लगायो रे। न्यावा लोटेनी मारे बाबू बिना मारो, मारो। लागेनी सेवालाल बिना मारो। ए मन लागेल मारे बाबू बिना। ए पारी रो वेताडू कुण बतायो ए, पारी रो वेताडू कुण बतायो रे, पारी रो वेताडू कुण बतायो रे। मुयो मारा ना बोलेनी मारे बाबू बिना मारो। मन लागेल मारे बाबू बिना मारो। जय हो। ए मन लागेल मारे बाबू बिना। मारो मन गमेली मारे भाया बिना मारो। बोलो। मारो मन लागेली मारे भाया बिना। मन लागेली सेवालाल बिना मारो। ए मन लागेल मारे बाबू बिना। हो, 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 हो। कारण मेरे भाइयों, सुराजी हनुमा आडे हमारे प्रेमी समती 101 रुपया भेट। आज मेरे भाई ओरे ससरे आत्मान त्रिकाल सुख शांती मिळो करतानी 101 रुपया भेट दच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जगत आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। झुरीरी न्याजेन कुण लगाए? वा, वा। मेरे भाई न्याव लोटाईनी, हा, वा। मारे बापू बिना। वा, वा। तोई ना बोलो। बरोबर छ? हा। ओतराज कोरी पारी रो वेतडू कुण बचाए? वा, वा, वा। पारी रो वेतडू जो बचायो। हा तो। मेरे भाइयों, हा, एक सेवा भाया। वा, वा। और चमत्कार छे चमत्कार। हा, वा। ओतराज कोनी मेरे भाइयों। हा। सेवा भाया काई कीदो का? काई? भरी गंगारी न्याव कुण लगायो रे, भरी गंगारी न्याव कुण लगायो रे, भरी गंगारी न्याव कुण लगायो रे। रंग आयेनी वो लाल बिना मारो। लागेनी सेवा लाल बिना मारो। वा वा। ए मन लागेल मारे बाबा बिना। दास श्री राम ओरो भजन बोलाए, दास श्री राम ओरो भजन बोलाए, दास श्री राम ओरो भजन बोलाए। रंग भर दो हरि नामे मला मारो मन। लागेनी सेवा लाल बिना मारो। शाबास, शाबास। ए मन लागेनी मारे बाबा बिना। हो, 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 हो। मेरे भाइयों, बारकोजी रामा चव्हाण हमारे मामा सामती 21 रुपया भेट ओर लागती काय को? सुधाकर राठोड हमारे भाई सामती 21 रुपया भेट। ओसेच प्रकार ती लालसिंग मंगता जाधव हमारे सोयरा सामती 51 रुपया सप्रेम भेट। रवि मानसिंग राठोड जाधव, आज मेरे भाई बापेर आत्मान त्रिकाल सुख शांती मिळो करन 51 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाई आशीर्वाद। काय गो रे? का कमजोर रस? संतोष तारासी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। ओसेच प्रकारे ती रामचंद्र रामू राठोड हमार दुर्गानगर तांडेर नायक ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। नानू रामू राठोड दुर्गानगर नायक ओर सामती सुद्धा 51 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कन मेरे भाइयों, बंजारा समाजेर माई, हा, एक सेवा भाया आयो। वा, वा। करतानी तमेन हमेन ई आवडा से मेरे भाइयों वाते कळी। वा। नी तो हमार समाज, हा। अज्ञानी समाज, भोळो समाज, हा, हा। डोंगर दरियार माई रेवाळो। वा, वा। बरोबर? हा, वा। झाडी जंगलेर माई रेवाळो समाज। वा, वा। जेन एके जागेर उपर लायक न संतेर महात्मार, हा, उपकार छ। छ, छ। काय विजू? हा, बोल। काय सांगावे त्या संताचे उपकार? वा, वा, वा। मज निरंतर जागवती। जागवती। हा, वा। तमेन हमेन जो जगाए, हा। आणि मेरे भाई तमेन हमेन जो मेरे भाई मनुष्य मनक्या जीवनेर माई लाए, हा। ओ साधू संत करतानी पेलो वंदन करन, हा। आंगेर कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। करे रो। हा। कोनी काई? हा। एक गणपतीन मेरे भाई हाक मारता। हाक मारा। अन पछ लारती पछ। हा, बंद करना का? बंदच करा, टाइमच योगोच नी। हा। कन भजन कच। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। मनावू, गणपतीन मनावू रे। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। खाव मानेरो फुल चढावतो नारेच। चढावतो ना। देवा तांबेरो फुल चढावतो ना। बस। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे, गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। भाव मानेरो फुल चढावतो नारे। चढावतो ना। देवा तांबेरो फुल चढावतो ना। कारण हमार फुलसिंग नगरेरो नायक दासराव नाईक ओर सामती सुद्धा 21 रुपया भेटावर, भेटीबद्दल धन्यवाद। झाड पाडीमा प्रभु कंद मुळेमा। हा, भरताणी उरो हरी वेली फुलेमा। वा, वा, वा। ओ फुलेमाई सुगंध तारो भगवान। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। भाव मानेरो फुल चढावतो ना रे, चढावतो ना। वा भाई वा, वा। मेरो फुल चढावतो ना। हमारो भाई गंगाराम रोडा राठोड, रेवाळ दुर्गानगर तांडा, ओर सामती 101 रुपया भेटावच, भेटीबद्दल धन्यवाद। हमारे मेरे भाइयों, मारुति तारासिंग राठोड, हमारो भाई, ओर सामती 50 रुपया सप्रेम भेट। आणि हमारो पोलीस पाटील, मेरे भाई गणेश अमरसिंग। अमरसिंग जाधव। जाधव। फुलसिंग नगर। फुलसिंग नगर। पोलीस पाटला सामती सुद्धा 51 रुपया भेटावच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कल मेरे भाइयों। हा। हा? हा। निर्गुण प्रभु तू निराकार। हा। अरुण शंकर राठोड, सुबा प्रताप सिंग राठोड, हमारे नायकेर सामती आणि ए भाई सामती, दोई सामती एक 25-25 रुपया भेटावच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। निर्गुण प्रभु तू निराकार। रंग रूप प्रभु तोन छेनी आकार। बोल, बोल, बोल। तारे नामेरो लागेनी थारो भगवान। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। भाव मानेरो फुल चढावतो ना रे, चढावतो ना। देवा तांबेरो फुल चढावतो ना। कोई केरे पार्वतारो बालक। बोल भाई बोल। अन कोई केरे जगेरो मालक। ए वारे भाई। कुणसे नामेती मारू तोन हाक भगवान। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। गणेन मनावू, गणपतीन मनावू रे। भाव मानेरो फुल चढावतो ना रे। चढावतो ना। देवा तांबेरो फुल चढावतो ना। कुणसे गणपतीन हाक मारे विजू? हा, कुणसे? मेरे भाई, वो सुंडेवाळे गणपतीन कोनी। वा, वा। सरपंच काय हमारे भीमराव दिपला। दिपला जाधव। जाधव। फुलसिंग नगर। फुलसिंग नगर हमारा सरपंच साहेब। ओर सामती 51 रुपया भेटावच, भेटीबद्दल धन्यवाद। कुणसे गणपती, वो गणपतीन कोनी हाक माररे। हा, सोंडेवाळे। ये बेटे जो गणपतीच। वा। ये बेटे जो कोण? हा, गणपती। गणपतीच। वा, वा। इदी छोरा गणपती। हा, वा। ऊ परलोक गणपती। गणपती। गणपती न्यातो गणपती छे। हा, वा। बरोबर? तम हम से बेटे जो गणपती छा। वा, वा। ये बेटे जो गणपती छे, भगवाने घरे फूल बी छे। छ, छ, छ। बरोबर? हा, वा। माटी मनक्या भगवाने घरे फूल। छ। माटी मनक्या? हा, भगवाने घरे फूल। भगवाने घरे फूल। छ, छ। आणि ये बेटी जो बाई मनक्या? हा। बेटी जो बाई मनक्या बी? हा, वो भगवाना कने फुली छे। काई छे? भगवाना कने फुली। ए, हा। हानु छेनी। हा, कते? वही फूल छ। हा। आणि ये बी? फूल। ये फूल छ। हा, काई पिलेन फूल। ए, हानु करी, वो फूल पिये समजावनी। ई तांडो पियेज नी, मन मालूम छ। ए, आता तांडो पियेज नी। ए, हमार तांडे में एक मनक्या पिये एक मनक्या दिखावच काई? पियेवाळ तो नी तो पियेवाळ तो हमार गाडी नाव महाराज। हाओ। असे रांगडी हमार खबर लचो। हा। अरे बोई काय तो आहे काय शुद्ध बोलच काय भेनोई? बगलेती बोलच काय? काय मत मुंडो चुमेन करच बटा। काय मत केस, वोच देवाळ आपण। हा बरं। आता महाराज, हा। कधी कधी जाऊन नाकच। माती टिकूच रा, माती जरा लांब होच। हा। भास्कर जर हो तो मोर कडे कन जाऊ। म जरा नानक्या छु। हा। जरा लोक वो आता नी कच, महाराज, हो। ई महाराज तू महाराज शिकच। म नानक्या छु ती कहूँ छु नी जरा। हाव नी। अतरा गळोच गळो पकडेन करच। वा, वा। हा, तमार मुंडो खूब आछे छ, ओसो काई छेई। हा, हा। खूब आछे छ करतानी मेरे भाइयो, वो विशेष हम आपणे जायेर छेनी, वेळ कमी छ। हा। कारण हमारे भजने बदल गणेश वसराम जाधव, चांगोनाबाई गणेश जाधव, अर्चना अविनाश राठोड, अश्विनी गणेश जाधव, वसे प्रकारती युवराज गणेश जाधव, फुलसिंग नगर तांडा हमार ए समधी सामती मेरे भाइयो, आणि ओर बेटी जमाई सामती, परिवार सामती, सब परिवार सामती, 2001 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। कन मेरे भाइयो, हा। गणनायकेन प्रार्थना करना के, हा। साधु संत केरे तमेन हमेन। काई? मेरे भाई, आज बापू चलेगो। चलेगो, चलेगो। बापू? चलेगो। चलेगो। वा, वा। ये जगेर माई से दुसरी बार बार मळ जाय। हा, वा। पण एक बार मेरे भाइयो मळो। हा, जको। लारती मळेनी जको वस्तु एक आज। हा। बाकी चीजें से बार बार मळिये। वा, वा। पण आज एक बार मळो, हा। दुसरी बार मळेनी जको चीज, फक्त मनक्यारो जीवन छ। तर संत के, रतन को जतन कर, वा, वा। वक्त पे खर्च कर। हा। आन मोरे जन्म मळो पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। करण मेरे भाइयो, करण मेरे भाइयो, काई सर? हा? अब तू जात्रा वाचरो तू, म आनाडी काई वाचू करूस। हा, शिपाली सुधाकर जाधव, वसे प्रकारती मेरे भाइयो। अब शिवानी सुधाकर जाधव आणि रितेश सुधाकर जाधव, इंदर दोय सामती, हा, 2121 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। एवढी छेनी नी? हा? वही हमारो समधी आणि जेवढी उजी छ काई, नी तो उजी आपण सुरू कर दिए। कारण मेरे भाइयो, से बार बार मळच, हा। याडी बाप मेरे भाइयो, तमेन हमेन, आप बाप चलेगो, वा, वा। पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। कल एके जागेर पर संत महात्मा कच। हा। मेरे भाइयो, हा। हमारे महाराज लोक केरे ते, तिन्ही जगाचा स्वामी। हा, आई विना भिकारी मनाचा। याडी बापे बगर भिकारी छ। हा। तो मेरे भाइयो, तम हम, हा। आप चलेगे याडी बाप। वा, वा। पुनरपी मळेवाळ छेनी, मळेवाळ छेनी। आप कत धुंडे ते मळेवाळ छ करताई। हा। याडी बापे बद्दल एक भजन बोला कोनी काई? हा। हा? बोला बाबू। याडी बाप तीरथ काशी छ रा हो। वा, वा, वा। आज छेई जको वनवासी छ रा। बोल भाई बोल। ए, याडी बाप तीरथ काशी छ रा। आज छेई जको वनवासी छ रा। याडी बाप तीरथ काशी छ रा। आज छेई जको वनवासी छ रा। हो। याडी बाप तीरथ काशी छ रे। आज छेई जको वनवासी छ। वा, वा। जेन छेनी नी। हा। बेनोई। वा। तोर सारी आयो बरोबर छ। हा, वा। तोर काई वाटरो कोनी। काई? पण तार दोई आकी छ तोन ठीक वाटरो छ। हा, वा। पण एक आकी मनक्यार फूट जाय ते। हा, बादेम कळस बस। वदन कळस। हा। किंवा दोई आकी गुडी वे जाय ते। हा, वा। चालते चालते। हा। पण मनक्यानो आकीर किंमत कळस। कळस। जर टांगे दोई आची छ। हा, वा, जतलक मतलब छे की। जताणू टांगेर किंमत कळेनी। हा। एक टांग तुट जाय। हा, पछ बादेम कळ। वदन कळच। हा। वदन कळच। वा, वा। आज ये बाई पण काय केरीच, जे बोडी छ, वदन वाटरो छ, हम काई कमी छा काई? हा, हा। हम काई कमी छा काई? सासून काई कमी ई करायचं काई? हा। आता केणो न वाते। हा। कारण याडी बाप तीरथ काशी छ रा। हा, याडी बाप तीरथ काशी छ रा, पण छेई जको वनवासी छ रा। बाप तारो विठ्ठल याडी रुक्मिणा। वा, वा। अन भाई तारो पुंडलिक भेन माना जना रे। वा रे भाई वा। ए साधु संत केरे वासासी छ रा। छेई जको वनवासी छ रा। याडी बाप तीरथ काशी छ रा। छेई जको वनवासी छ रा। ए बाप तारो पुंडलिक याडी ताम, बाप तारो विठ्ठल याडी रुक्मिणा। हा, हा, हा। अन भाई अन भेन तारी, भाई तारो पुंडलिक भेन माना जना रे। वा रे भाई वा। हा, साधु संत केरे वासासी छ रे। छेई जको वनवासी छ रा। तीरथ काशी छ रा। छेई जको वनवासी छ रा। याडी बाप तीरथ काशी छ। वा, वा। छेई जको वनवासी छ। छेई जन पूछो याडीर किंमत काई। वा। जे छेई वन बापेर किंमत काई पूछो। हा। जना घरे बाप रच। वा, वा। ओताणू बापेर किंमत करेनी भिया। वा। जेताणु बाप रच ओताणु किंमत करेनी। हा। याडी र ओताणु याडीर किंमत करेनी। करेनी, करेनी। पण आतेरी बोडी खूप आची छ कच। हा। आतेर बेटबेटाई खूप आचे छ कच। मस्तच। बापेन कनाई बळदे मेलेनी कच। ए, स्वतः उठन रामपुर डगर जास। अब तोन मालम तू आतेरो छी। हा। मन से पण खरो खरो केतो छु। आळी आळी फरन। आतेरी बोडी तो खूपच आची छ कच। हा नी। सासून कच कच, मा उठ। हा, उठ। मा उठ। उठ। मुंडो धो। हा, चाय पी। अन मलिदो खो कच कच आतेरी बोडी। अबा, मलिदो। जना तो सासू आतेरी चिकणे छटे दिकारीच मन। छे, हमार ताने छे मलिदो असो। हा? अतरा अतरा मलिदो बणाच कच बोडी तो। वा, वा। हा, कच कचूची। फुफा। हाव। फुफा उठ। उठ। मुंडो धो। धो। आणि टोपर खारके बदामेरो मलिदो खो कच कच। खो, खो कच। जना तो डोकरार देखनी मुंडा चिकणे चट छे बडा। वा, ताजा लट छे। ताजा लट डोकरा दिकारेच। हा, चिकणे चट छे। हा। खूपच काई सेवा। सेवा छ। हा। सेवा करो। करो। बोडी जर आज सेवा जर किदी। हा, तो। बोडी आज सेवा किदी। हा, तो सवार। तो सवार तम। हा, सेवा करो आज। नाम के देतो जो है ना, दन कुछ। कोई दको नी। हमारो तारसनी, हमारो मेरे भाई भाऊ रामचंद्र राठोड दुर्गानगर, ईश्वरनगर दुर्गानगर माजी सरपंच साहेब ओर सामती 101 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। ओसे प्रकारती मेरे भाई शंकर भिकाजी जाधव वसंतनगर तांडा हमारे प्रेमी सामती 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। ओसे प्रकारती शंकरराव खेमाजी राठोड हमारे भाई, झेडपी मेंबर माजी, राहणार फुलसीनगर तांडा भिया सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और काय को कोण रे नाम? भिकाजी। केर को दिनो, 50 रुपया दिनो नी कुण को। कारण मेरे भाइयो, याडी बाप आच कच कोनी मेरे भाइयो, केवळ काशी। वा, वा। त्यारी न जावे, हा, तीर्थासी। वा रे वा। जेर घरेम याडी बाप छ। छ, छ। पण मेरे भाई याडी बापेन, हा, आज तम जर मेरे भाई याडी बापेन ठोकर मारते वेणू। वा तो। सवार तम बी तीर केर तिरी मेरे भाइयो। हा। गोविंद भिका राठोड हमारे भाई सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायाजी आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात, चालू कार्यक्रम सुरू। वाऊत। कारण ये भजनेबद्दल बळीराम रामू राठोड दुर्गानगर तांडा हमारे नायकेर सामती 51 रुपया सप्रेम भेट। पांडुरंग देवजी जाधव हमारे समधी सामती मेरे भाइयो 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायाजी आशीर्वाद। कारण याडी बाप तीरथ काशी। याडी बाप तीरथ काशी। पुंडलिक पादक। वा, वा, वा। सेवा करन। वा, वा। पंढरीरो पांडुरंग आयो रे घरेन। बोल भाई बोल। अन साधु संत केरे वासासी। याडी बाप तीरथ काशी। आजेरो दन सवार कोनी आवे। वड जाय पकेरू। मंडप ठालो। थोडा माटीरो पुतळा। बोल, बोल। माटी मा मल जाय। परहिया मल जाय। सोने सरीकी काया। भाई बोल। अगनी मा पळ जाय। परहिया पळ जाय। अन रिये रिये रे लारा। वा, वा, वा। मानव तार किरती। अन आजेरो दन। वा, वा, वा। सवार कोनी आवे। हो। अनुषाबाई बळीराम जाधव।